साथियो, में रेशम सिंह बंदराल बर्मिंघम दा। अज्ज में तुसेंगी दस्सन लगेआ कि एह् दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा मेरा बेह्ड़ा ऐ, इक खोड़ दा बूह्टा ऐ साथियो। जिस बूह्टे गी अज्ज अस खोड़ जेह्ड़े साढ़े फंडन लगे न, साढ़ियां मैडम होर फंडा दियां, ते में तुसेंगी दस्सन लगेआ। एह् दिक्खो, एह् खोड़ जेह्ड़े न, एह् उप्परा दा खोड़ खुंडियै थल्लै सुट्टे दे न बूह्टे दी अज्ज दा। एह् दिक्खो, बेह्ड़े दा बिल्कुल नज़दीक जेह्ड़ा एह् बूह्टा ऐ खोड़ दा, एह् दिक्खो, बड़ा दूर नेईं ऐ। इस लेई असेंगी खोड़ै दे बूह्टे दे दो फायदे न, दो निं बल्कि त्रै फायदे न। एह् दिक्खो, एह् खोड़ फंडना शुरू कीते दे। एह्दे त्रै फायदे केह् न साथियो, कि सारें कोला पैह्ला फायदा एह् ऐ कि असेंगी घर दे बाह्र खोड़ दे बूह्टे दा छां लब्भी जंदी। ते गर्मियें बिच जिसलै बूह्टे जबरदस्त गर्मी होंदी ऐ, तां इस बूह्टे दी घर दा बेह्ड़ा, असेंगी पूरा बेह्ड़ा ऐ, दिक्खो, एह् बेह्ड़ा कन्नै गै बूह्टा ऐ, उप्परै सारै बेह्ड़े च ऐ। एह् बेह्ड़े च असेंगी छां लभदी एह्दी। ओह्दे कन्नै गै नंबर 2, एह्दा फल असेंगी थ्होंदा ऐ। खोड़ जिन्ने बी हैन, साल इक जिसलै बी असेंगी खोड़ें दी जरूरत पौंदी, अस अपने घरै दे खोड़ इस्तेमाल करने होन्ने आं। एह्दे कन्नै गै त्रीया फायदा एह् ऐ साथियो कि जिस बेल्लै साढ़ा मन करदा कोई दातन करने दा, खोड़े दी दातन करनी, बाह्रा इक टैह्नी भन्नी ते खोड़े दी दातन लगी पौने अस करना। एह् साथियो, एह्दे त्रै फायदे न। में चाह्न्नां कि तमाम साथी अपने घरै बाह्र कड़ै नज़दीक बूह्टे लाओ, खोड़े दे बूह्टे लाओ, होर किसै किस्म दे फलदार बूह्टे लाओ, जेह्दे दो दो चार चार फायदे होन। इक फायदा ते फल दा है गै ऐ, एह्दे कन्नै गै होर बी दो फायदे। दिक्खो, में दो फायदे खोड़ै बूह्टे गिनियै दस्सी ओड़े तुसें। इस बास्तै सारे साथियें अग्गें रिक्वैस्ट ऐ कि एह् अपने घर दे कन्नै एह् बूह्टे जेह्ड़े न, एह् बड़े जरूरी न। ते बूह्टे लाओ, दोह्रा दोह्रा त्रै त्रै फायदा लब्भी जंदा ऐ बूह्टे दा। ते कन्नै में तुसेंगी दस्सगा कि एह् दिक्खो, बिल्कुल बेह्ड़े दे कन्नै बूह्टा मेरा एह् ऐ, एह् मेरा मकान ऐ, कन्नै कन्नै बेह्ड़ा, बेह्ड़े कन्नै बूह्टा एह्। गर्मियें च फर्स्ट क्लास छां लभदी एह्दी। हून फल लब्भी गेआ, जिसलै दिल करदा टैह्नी छोटी जेही भन्नी ते अपने दातन बी करी लेई ते फर्स्ट क्लास तरीके कन्नै कम्म चली जंदा। त्रै त्रै फायदे अस इक इक बूह्टे कोला लै करने आं। साथियो, एह् तरीका ऐ बूह्टे लाने दा, कि घर दे कोल बूह्टे दा इन्ना फायदे होंदे न। में तुसेंगी वीडियो राहें दस्सन लगेआ ऐ कि मेरे घर दे कन्नै कन्नै किन्ने बूह्टे न। दिक्खो, सारे बूह्टे में घरै कश लाए दे अपने, सारे फलदार बूह्टे न। साथियो, छोटी जेही वीडियो में तुसेंगी दस्सी ऐ। एह्दे बिच में तुसेंगी इक चीज़ दसगा कि अगर तुसेंगी वीडियो पसंद आई होऐ तो लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट च दस्सेओ कि कैसी लग्गी वीडियो। ते मेरा J&K Dogra blogger channel जेह्ड़ा, इसगी सब्सक्राइब करेओ ते मेरी हौसला अफजाई करेओ ते वीडियो पूरी दिक्खेओ। जै हिंद, जै भारत।